अपने सब देखेला शुरू कर दिलु ADR media Bihar और हम ही अभी गया के ऐतिहासिक गांधी मैदान में, जहां कल यानी रविवार के दिन उपेंद्र कुशवाहा जी के रैली होए वाला। ये रैली मगध प्रमंडल के स्तर पर है, पूरा मगध प्रमंडल के लोग यहाँ जुट थी। उपेंद्र कुशवाहा सबको ही जाना होबू कि पूर्व मंत्री हथी, वर्तमान में राज्यसभा के सांसद भी हथी और बिहार में इनकर एक बड़गर छवि है, एक बड़ा नेता के रूप में इनकर पहचान रहले है और उनकरे रैली मगध प्रमंडल स्तर पर गया के गांधी मैदान में होवे जा रहे है। बड़ी संख्या में मगध भर के लोग यहाँ जुटत थी और अभी हम बात करे थी उनकर पार्टी रालोमो के जिला अध्यक्ष राजीव प्रकाश उर्फ बंटी कुशवाहा जी से, उनका से जानवे कि का तैयारी है, का उद्देश्य है रैली के और सीधे सीधे उनकरे से हम बातचीत करके अपने के सब कुछ बतावे के कोशिश करे थी। सबसे पहले अपने के स्वागत है सर। धन्यवाद आपका। और सीधे सवाल कि कल के जो रैली है का उद्देश्य है? देखा, ई उपेंद्र कुशवाहा जी के आह्वान पर करल जाइत है, जेकरा में संवैधानिक अधिकार और जे है परिसीमन सुधार के जे बात है, ई बड़ी दिन से अधूरा पड़ल है अपन देश में। ऐसन है कि ई जे परिसीमन वाला जे बात है ना, वो 500 साल से रुकल है। 50 साल से जो रुकल है तो हमनी के विकास के जे गति है वो बर्बाद होइल है। ऐसन है कि जे परिसीमन अगर होल रहते हल तो आज जे हमर गया में एगो सांसद हथिन वो 2 गो रहथिन हल, और जे गया में 10 गो विधानसभा है ओकरा में कम से कम 13 गो 14 गो विधानसभा रहते हल। तो ई जे एगो सांसद 3 गो 4 गो विधानसभा जे हमनी के बर्बाद होइत है, ओकर अनुसार हमनी फिर फंड अइते न हल, वो फंड अइते हल तब जनता के विकास में आउ आदमी बढ़ चढ़ के काम करते हल। अब फंडवा अइते तबे ना विकास होते जी। जब फंडवे ना अइते, परिसीमने न होतै, पिछला सरकार जे हलथिन उ सब 25 साल एक बार रोकलथिन, फिर 2001 में 25 साल रोक देलथिन, ऐसे कर कर के रोकते जाइत हथिन। तो अभी 2026 में होवे के है जनगणना, तो जब जनगणना होते तो भाई परिसीमनो होवे के चाही ना। तो यही चलते लोग के बतावे लगी हमर पार्टी के राष्ट्रीय लोक मोर्चा जे पार्टी है ओकर राष्ट्रीय अध्यक्ष हथिन उपेंद्र कुशवाहा, उ आ रहलथिन यहाँ लोग के जनावे लगी कि भाई परिसीमन होतो तो अपन राज्य के विकास होतो, देश में पूरा होते तो पूरा देश के विकास बढ़ते। यही सब बात बतावे लगी यहाँ आ रहलथिन। कितना लोग जुड़े के आशा है कि कितना लोग कल जुटते थी यहाँ? अरे भाई, यहाँ पर तो कल के जे उम्मीद हमने रख ली है कि लाखों में आई थी, देखिए अमू तो देखिए कितना भीड़ रहते, भीड़वा देखमू तो अपने पता चल जतो कि कितना भीड़ है। मगध स्तर के रैली है, मैंने गया, औरंगाबाद, नवादा, अरवल, जहानाबाद से लोग आई थी। हाँ। और नेताजी के जो आवे के टाइम है हमरा लगा है कि बड़ी जल्दी है, तो ऐसन में ट्रैफिक के समस्या बड़ी उत्पन्न हुआ है गया में। अपन कार्यकर्ता के तरफ से कोई इंतजाम है? कार्यकर्ता के तरफ से तो पूरे इंतजाम है, हर जगह पर आदमी रहता ही रह करके और विधि व्यवस्था पर भी ध्यान रखल जतई, इसलिए कि हमनियो तो सरकारे में नहीं जी, और जब सरकार में ही तो हमनी विधि व्यवस्था ना देखबै, ना बढ़िया से करबै तो हमार कार्यक्रम जैते गड़बड़ा। हमरा कार्यक्रम करे लगी ही बढ़िया, तो बढ़िया करे लगी तो हमारा आदमी तो रहबे ना करता है, क्षेत्रवा में रहता है, रोड के ट्रैफिक जो है ये सब न गड़बड़ेता, यही सब कारण है। का ये चुनावी साल है, ऐसे में यही बात सामने आते कि रैली सचमुच में परिसीमन सुधार लगी न बल्कि गठबंधन में अपन सेहत सुधार लगी करल जा रही। ना ना, ऐसन बात ना है जी। ऐसन बात रहते हल तब डायरेक्ट चुनावी सभा ना करल जते हल। ये तो परिसीमन जनता के जागरूक करे लगी करल जाते है। और इनका फिर जे आवे थे तो जे इनका से जुड़ल आदमी है वही नहीं था, दूसरा कोई काहे लगी अती। और ना कोई गठबंधन में दबाव है न कुछ है, सब मिलजुल के काम करत हथिन, तो एकरा में कहीं कोई दिक्कते न है, ऐसा कोई बात न है। गया में कई सीट पर चुनाव लड़े के तैयारी? देखा बात ऐसा हो कि हमनी हियो राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन जकरा कहू NDA, ओकरा में NDA के गठबंधन के जब बैठक होते तो ओकरे में ना निर्णय होते कि गया में के गो होते कि पूरे बिहार में के गो होते। और उ बड़का नेता हमार उपेंद्र कुशवाहा हथिन, तो उ ना निर्णय लेथिन। हमनी कौची कहबो अभी, अभी हमनी ना कह सकियो कुछ, जे उ निर्णय लेथुन वही हमनी लगी मान्य होगा। एक और अंतिम सवाल कि परिसीमन का होवा है, बहुत लोग के समझ में नहीं थे, अपने बतावे के कोशिश करती है और तनी स्पष्ट होके समझाती। जैसे परिसीमन का है ना कि परिसीमन जनगणना के अनुसार हो जी होवा है। तो जनगणना हमनी होला कितना दिन हो गए, ठीक है बिहार में हो गए, लेकिन परिसीमन के गठन तो न होले। लोकसभा के चुनाव हार्डली जो है बहुत ज़्यादा है, तो 21 लाख पर चुनाव होवे के चाहिए। आ यहाँ जनसंख्या कितना है गया जिला के, कितनो कम है तो लगभग 40 लाख के आसपास है, तो 2 लोकसभा होवे के चाहिए जी। तो यही परिसीमन लोग के बतावे लगी, वैसे ही विधानसभा के है। तो जब लोग जानते तो जागरूक होते तो ओखनियो बोलते ना कि ना ऐसे होते। तो भाई मान लिया कि आज 10 गो हमरा भी विधायक हथिन पूरा गया जिला में, ओकर बाद हथिन कि एगो लोकसभा के सांसद हथिन, 2 गो हो जथिन, तो जे फंडवा 5 करोड़ आवा है वो 10 करोड़ नहीं थी जी गया जिलवा लगी। तो गया जिलवा लगी जब 10 करोड़ रहता है तो भाई गरीबे गुरबा के ना विकास होता है, वो फंडवा आवा है वही लगी ना। यही सब कारण है। और परिसीमन में विशेष और कुछ बात ना है, यही लोग के जानकारी देवे लगी है और सब लोग के जागरूक होवे के बात है। जागरूक हो जथिन तो सब ठीक हो जते। अपने सीधे सीधे कहे के कोशिश करे थी जो हम स्पष्ट कर दही कि परिसीमन देश भर में लोकसभा विधानसभा जो जनसंख्या पर निर्धारण हुआ है वो बहुत दिन से अपन देश में न होले। बतावे के कोशिश कैल थी कि एक लोकसभा क्षेत्र बने लगी लगभग 20 लाख की आबादी अधिकतम हुआ है, लेकिन बिहार में स्थिति गड़बड़ है। अब ऐसे में यहाँ पर बहुत ज़्यादा जनसंख्या होवे के चलते कई गो लोकसभा क्षेत्र बन सके है, विधानसभा के वही हाल है। और ये जब परिसीमन हो जैते तो पूरे देश में कई लोकसभा क्षेत्र और विधानसभा क्षेत्र बढ़ जैते। उपेंद्र कुशवाहा जी यही मांग के लेकर के ई रैली करल थी, सरकार में भी हथी, तब सरकार के भी जो मुख्य लोग हथी उनका ये बतावे के कोशिश करल थी कि।